राम राम भाई सारा ने। तो स्वागत है आप सबका मेरे दूसरे व्लॉग में। मैं काम पे ते लिकड़ के स्टेशन पे पहुंच गई थी। स्टेशन पे आके मैंने देख्या सब अपनी ट्रेन की बाट देख रहे थे। मन्ने भी फिर ट्रेन मिल गई थी। ट्रेन में बैठ के मैं पहुंची। रास्ते में मैंने यो देख्या मर्सिडीज का शोरूम, घणी सारी गाड़ी लाइन में लाग री थी। देख्या आज धूप भी बहुत अच्छी निकल री थी, क्योंकि का वेदर इसा है, कदे बारिश आ जाया करे, कदे कोडे धूप आ जाया करे, तब बेरा नी लगता भाई। 10 बार चेंज होता है यूके का वेदर दिन में के। तो मैं पहुंच गई थी घरा। घरा आके मैंने देख्या यो युद्धवीर कति मूधा हो रहा था, पड़न हो रहा था, इसने कोई फर्क ना पड़ता, इसका सर लागे धरती। तो बड़ा बुरा हाल हो रहा है रसोई का। रसोई की हालत देख के मैं चौंक गई थी। फिर मैंने सोची रसोई ने बाद में देखिए, तू पहले अपनी चाय बना ले। मैंने चाय बना ली थी क्योंकि मन्ने लग रही थी घणी भूख। मैं नाइट ड्यूटी करके आई थी और मैं कति भूखी मरूँ थी, उड़ै तो मैंने कुछ नहीं खाया था। फिर मैंने युद्धवीर ते आते दे दिया था गर्म पानी। मैं कहा तू इतने पानी पी, मेरी चाय बने है। इसने पानी पी लिया था, पर यो बोल्या मम्मी मैं इतना ही पीऊंगा। फिर मैंने सोची कि बालक पे घणा जोर नहीं दिया करे, कोई बात नहीं, यो हर रोज एक गिलास पानी पी ले है, आज इसने थोड़ा सा पिया। फिर मैंने इसते दे दी थी एप्पल। एप्पल में भी यो नखरे लग गया था करण। बोले मम्मी मैं नहीं खाऊं, मन्ने पहले फोन चाहिए। फिर मैंने सोची चल फोन दे दे, फोन दे के कम ते कम खा तो लेगा एप्पल। फिर इसने एप्पल सहज सहज करके 1 घंटे में निमटा दी थी। मैंने भी अपनी रोटी सेक ली थी, गेला दिवेक ते भी चाय दे दी थी और हमने खा ली थी रोटी। यो मैंने देख्या है माइनस टेम्परेचर पर यो न्यू रहा करे, यो न्यू सोया करे बिना टी शर्ट के। फिर हमने खा ली थी रोटी। रोटी खा के मैंने युद्धवीर ती फ्रेश आटा बना के फिर मैंने सोची इसका आलू का पराठा बना दूं। एक हफ्ते में मैं इसने एक या दो बार पराठा जरूर दिया करूं, क्योंकि यो है घणा पहलवान। मैं कहा थोड़ा सा यो उभर जा। यो ऊपर बैठन की जिद करा था, मैंने यो बिठा दिया। इसका पराठा भी बन गया था। पराठा इसने पसंद होया करे जाए तो मैंने सोची पराठा इसती बना दूं। पराठा बना के मैंने इस पर थोड़ा सा घी और लगा दिया था। मैं कहा थोड़ा सा पहलवान हो जा, पर यो उभरण का नाम नहीं ले रहा। फिर मैंने इससे कही चल तू पराठा खा ले, पर इसकी फिर वाही डिमांड आ गई, मम्मी पहले मन्ने फोन दे दे। फिर मैंने इससे फोन दे दिया, क्योंकि बिना फोन देखे यो कुछ ना खाया पिया करे। मैंने इससे फोन दे दिया, इतने इसने आलू का पराठा खा। सब्जी पे यो लग गया था नखरे करण। मैंने इससे कही तू सब्जी ना खाओगा तो मैं फोन रखूंगा। इसने खाना तो खा लिया था। इसने खाना खवाने के बाद मैंने अपनी भी रोटी बना ली थी। हमने आड़े बैठ कर रोटी खाई। यो भी फोन का घणा कसूता लाड़ा है, इसने भी बस सारे दिन फोन चाहिए, फोन बिना नहीं करया करे बाबू बेटा कुछ भी। फिर मैंने अपनी रसोई की सारी साफ सफाई, जो कि बुरा हाल हो रहा था, उतनी सुथरी मैंने चमका दी थी। ये देखो मेरी रसोई, सारी साफ सफाई हो गई थी। सफाई निमटाए पीछे मैंने सोची युद्धवीर ने मैं देखूं। युद्धवीर देख्या तो बस इसने यो ही काम है, इसने बस अपनी गाड़ी की चिंता रहा करे। इसकी गाड़ी दिन में के 10 बार मैं चार्जिंग पे लगाया करूं। गाड़ी चार्ज करके मैंने इसते दे दी थी। फिर यो अपनी गाड़ी गेला लग गया था खेलण। ABCD इसने आती ना, पर इसने गाड़ियां की सारी नॉलेज है। ये देखते, लोगो देखते बता देगा या कौन सी गाड़ी है, वा कौन सी गाड़ी है। इसके दिमाग में सिर्फ गाड़ी गाड़ी रहा करे, गाड़ियां का इसने सब बेरा है कि या कौन सी गाड़ी है। ये देख इसने क्यूकर मूधी सूधी क्यूकर चलान लग रहा है। तोड़े भी इतनी है, लेकर भी इतनी आया करे। हम इसने दबा दिया करा, कोई ना बालक है। फिर थोड़ी देर पाछे सो के उठ गए थे हम। उठे पाछे हमने सोची मॉरिसन जावें। तम सोचोगे मॉरिसन के? मॉरिसन सुपर स्टोर है, जित सारा सौदा मिल जाया करे, रसोई का भी और घर का भी। हमने लेन जाना था अंडे, हम चले गए थे अंडे लेन ताई। तब बाहर लिकड़ के यो वो ही फिर अपनी गाड़ी ठा लाया था। इसकी गाड़ी स्टार्ट नहीं हो थी, इसने चलानी आवे है पर इसने न्यू ना दिखता ऑन ऑफ का बटन कौन सा है, ऑन कर दे कबे ऑफ कर दे, ऑन करना होगा जब ऑफ कर दिया करे। मॉरिसन था हमारे घर ते सिर्फ 2 मिनट की दूरी पे। ये देख लो कति अंधेरा हो रहा था और ठंड घणी हो रही थी। वीर ने इस गाड़ी का कति जहाज बना दिया था। फिर हम चालते चालते पहुंच गए थे मॉरिसन। यो कति हमारे घर के स्यामी है। याड़े भी इसने न्यू नहीं बेरा था कित जाना है, बस इसने जित गाड़ी जाओ थी उड़े ही जाओ था। इसने कोई मतलब नहीं कित जाना है मम्मी ने, सिर्फ गाड़ी जित जाओ थी उड़े ही जाना इसने। फिर हम धीरे धीरे पहुंच गए थे अंडा आले सेक्शन में। उड़े इसने देख ली गाड़ी। अंडा आले सेक्शन में पहुंचते ही इसकी नजर गई सिर्फ गाड़ियां पे। इसका सब तो पहले ध्यान जाया करे गाड़ियां पे। तो यो बोला, मम्मी मन्ने या गाड़ी दिलवा दो। गाड़ी इस धोरे इसी घणी गाड़ी है। तो इस गाड़ी पे मैंने नजर मारी और मैंने इसका रेट देखा, इसका रेट था 2 पाउंड 15 पेंस, जो कि भाई अपनी इंडियन करेंसी में है। तो इतनी छोटी सी गाड़ी थी 263 रुपया की। इसने गेला देखे एक बलून का पैकेट, तो ये बोला कि ठीक है मम्मी, बलून ले लूँगा मैं, गाड़ी नहीं लेता। तो मैंने इससे दवा दिए थे बलून। फिर पहुँच गए थे हम अंडा धोरे, जो कि हमने लेने थे। ये छः अंडे थे 1.95 के। युद्धवीर हर रोज अंडे खाता है, तो मैंने सोची उसके खातर मैं ये बड़ा ए ले लूँ। बड़े का रेट था 3.90, जो कि अपनी इंडियन करेंसी में 477 रुपये के हो गए। 477 रुपये में हमने लिए याड़े 12 अंडे। 12 अंडे लेके हम लिकड़ लिए थे बाहर। बाहर जाके देख्या तो यो बैठ लिया था इसमें बाळक बलाण आली मशीन पे। फिर इसने मेरे आड़ै भी लगवा दिए थे 1.5 पाउंड, जो कि अपने 150 रुपया तै ऊपर हैं। अर या चालै कोना थी, या आड़ै रह्या करै, बस थोड़ी थोड़ी हल्ले जाया करै, उसमें यो राजी हो जा बावळा। इसमें तै लिकड़ के हम चल दिए थे घर की तरफ। फिर इसने यो फेर तै गाड़ी का जहाज बणा दिया था। जैसे तैसे करके हम पहुंच गए थे घरां। घरां आते ही ये देखे इसने बलून। घरां आके इसते ये गुब्बारे नहीं फूले, फिर ये मन्ने ही फुलाणे पड़े। सारे गुब्बारे फुला के इसने काढ़ दी थी मेरी हवा। इब इनका रेट बताऊं भाई, ये हैं 1 पाउंड तै कम के थे। 100 रुपया के ये इतने सारे गुब्बारे लाया है। बस यो इन्ने में राजी हो गया था, मन्ने ये फुला फुला के दे दिए, यो फोड़े गया था, इसने मेरी सारी हवा काढ़ दी थी। इसती बना दी थी आमलेट। आमलेट इसने पसंद है। और आज तुमने भी दिखा दूँ यूके के किसे अंडे होया करें। इनके अंडे में स्मेल बहुत गंदी आया करे, इसलिए मन्ने कति पसंद नहीं है, पर फिर भी मैं बाळक ती बना दिया करूँ। व्हाइट कलर के भी होया करे, ब्राउन कलर के भी होया करे, इनके होया करे अलग अलग, और इनके अलग अलग रेट होवे हैं। इनमें थोड़ा बहुत ऊपर नीचे फर्क होया करे। मैंने प्याज काट के उसमें नमक और हल्दी मिला के यो मिश्रण कर दिया था तैयार। यो बनाया था मैंने बिना मिर्च और मसाले का। इनके अंडे में तो बहुत ज्यादा स्मेल आया करे, पर युद्धवीर तो इसने राजी होकर खा लिया करे, उसने कति ना आया करे। या घणी बढ़िया बात है, वो खा लेवे है। मन्ने गेल्या धर दी थी सॉस। मन्ने इससे जब आमलेट खाण की कही, इसने फिर वाई डिमांड धर दी थी, "मम्मी, मन्ने फोन चाहिए।" मन्ने इससे दे दिया था फोन। फोन देखते देखते इसने आमलेट भी खा लिया था और फोन के चक्कर में इसने पूरा खत्म कर दिया था। फोन देखने के बाद यो थोड़ी देर खेल्या, खेलने के बाद यो फिर तो फोन मांगण लग गया। कति रोण जिसा हो रहा था, "मम्मी, बस मन्ने फोन दे दे, फोन के बिना मैं कति नहीं रह सकता।" हाय, कति मर गया। फिर मैंने इसका ध्यान भटकाया, मैंने कही, मैं कहा, "चल खेलेंगे।" फिर हम दोनों थोड़ी देर खेले कूदे। इसका कति फेवरेट गेम है यो मारणा पीटणा। मेरे इसी तरह दूण मारण लगा था, जुकर वा भैंस मारा करे। हम दोनों खेले, खूब मस्ती करी। यो घणे भूंडे थप्पड़ मारा करे खेल खेल में। जब इसकी बारी आया करे, यो रोया करे, नरा रोंतड़ा है। बेशक यो पतला है, पर मारा करे घणे भूंडे। खेल कूद के मस्ती करके हम सो गए थे। बाय बाय सभी को, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। अगर अच्छे लगे तो कमेंट एंड सब्सक्राइब जरूर।